टूरी हे कहिके बता दिस। अउ सबके टूरा, अच्छा, मोला टूरा चाहिए, टूरी उरी नहीं चाहिए, अइसे कहिके। त इही ह बताइस मोला, टूरी अउ टूरा म काय अंतर हे? हाँ। हैं? टूरी का चीज में कमी हे कि? टूरी ह तो हवाई जहाज, हेलीकॉप्टर, बड़े बड़े डीएसपी, पुलिस, वह मुख्यमंत्री, प्रधानमंत्री घलो हे। त अइसे का कमी हे, अइसे कहिके बताइस हे, उ करल मोला समझदारी अरे अइसे। बाप रे, बहू के ओकर बुद्धि देख तो बेटा। हाँ। हैं? हाँ। अइसने होना चाहिए बेटा। अउ तें टूरी कहिके ओला वहाँ हाँ, हम नहीं हॉस्पिटल ले गे रहे। हाँ। हाँ, अरे बैकूफ, देख तो हमर बहू के, हैं, बुद्धि ला। हाँ। हैं? हाँ। सही बात हे, लड़की में का कमी हे का? लड़की हवाई जहाज चलात हे लड़का हा, त लड़की घलो हवाई जहाज चलात हे। चलात हे भाई। लड़का पुलिस हे त उहू पुलिस हे। हाँ। लड़का ह क्रिकेट खेलत त उहू खेलत हे। खेलत हे। वो प्रधानमंत्री त उहू प्रधानमंत्री। हाँ। वो मुख्यमंत्री त उहू मुख्यमंत्री हे। हाँ। अब अइसे कामे गलती हे बेटा, तेमे तें ह लेगे रहे रे, बल्कि लड़का म गलती हे। लड़का म काय गलती हे यार? वाह, एक पो बर अपन ससुराल ले झगरा हो कावत हे। सही बात हे, सही बात हे। अउ लड़की मन ह दू कुल ला तारत हे, अपन मइके ला अउ अपन ससुराल ला, साथ में गांव के नाव ला घलोक धर के जाथे। वाह बेटा, देख तो रे बहू के ओकर बुद्धि ला रे। बहुत सुंदर, बहुत सुंदर ददा। ददा गो। सुन ना बेटा। काय? घर करा के हे, बने हे बेटा? देखे, पड़ोसी ल पूछत हे, मर गे हे तभो। अउ दाई ल नहीं पूछत हे, पड़ोसी ल कथस गा। ना हे गा। तोर दाई ल घलो कहत हों गा। अरे दाई के हालत ल का बताओं ददा, माँ कसम तोर सुरता में ना, अन्न पानी ल तियाग दे गा, रात दिन तोरेच नाव लेत रथे, तोर सुरता में खाना पीना नहीं खाए। हाँ बेटा, का सुरता नहीं करही रे? बिकट मया करे बेटा, सुरता कर करके रोवत होही ना। अब्बड़ सुरता कर करके रोथे गा, तोर सुरता में खानाच नहीं खाए, एक बेर खाथे एक झउहा बस, तहाँ बाकी नहीं खाए। हाँ, फेर काय कर, पड़ोसी ल कथस? हाँ। पड़ोसी ल पूछत हस? भाई गे, वो तो बाबू होय, तोरे नाव लेत रहिस। करम सड़हा, कइसे पाप के भाभी गोठियाथस बेटा? वाह। भगवान कसम बेटा, ते कइसे गोठियाथस रे? तुमन कइसे बाबू समझत हो? बैंक में बाबू होय हे, इहे जियत रही त दौड़े धूपे हे ओकरे। ये करा, लो करा। त वो हा, ते कइसे बाबू होय वो अइसे कथे, त तोरे ददा कारन हे गा, अइसे गीत कथे। हाँ बेटा। दिला कहत हूँ। ओ, बिहुल पूछत रहे बेटा, कइसे होइस कहिके रे? वो बाबू बने हे ना? हाँ, बाबू हे। मोरे दौड़ धूप करे तो बेटा, ओकरे दौड़ धूप करत ते हाल होय हे मोर। अउ ते कइसे मरे ददा, एक बार बता दे तो। अरे बताबे बेटा, मैं हे ना दारू मंद में वो नहीं पियत रहे हों गा। हाँ। एक साल चुनाव में उसने मोला निर्विरोध पंच बना दिन। अच्छा, अच्छा, अच्छा। हम दारू बास नहीं ले रहते रहन भाई। हाँ, हाँ, हाँ। तब मीटिंग होय, हाँ। मीटिंग होय त हाँ, अब सरपंच ह, अब व्यवस्था करेगा, तहन सब कोई पिए, मैं बुटुर बुटुर देखत रहा। हाँ, हाँ, हाँ। त वो हलालू ह, मोर संगवारी ह, ये अकन तो पी के देख रे बेटा, जोरदार लागथे, बॉयलर ह खाबे त बिकट अकन खवाथे। अब मैं बॉयलर वायलर नहीं खात रहे हूँ भाई, रहा तो कोई अतकी चकन पिए हुआ, वो सही भैया एक कटोरी बॉयलर साग ल खा देऊंगा। ओहो, वो दिन ले तहानी अतकी कहाँ एक पौवा, कहाँ बाटल, वो नवा राजदूत ले रहा, अउ इसने झड़ी कर रहा है, सीटी रे, सीटी रे बेटा, उकर एक नरवा नहीं। हाँ, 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 खांसी आए। हाँ, हाँ। वो बीमारी नीच कटे है ना। नहीं, वो पियत हे से, पियत हे, काफी बात। एतिक मोटर, एतिक खड़े रहा, एतिक मोटर, एतिक खड़े है, राजदूत ला नावा ले रहा रे। हाँ। अउ पिए रहा तीन बाटल, हाँ। अउ ओती लाए, पूरा ऐंठ दे रहा, जतका भागथे ततका। हाँ। कुछ नहीं दिखत रहा है बेटा, ट्रक ह खड़े रहा है, उन भसवांग ले पेलिस रे। हाँ। वो ट्रक ह फेंका गया, मैं ह गुल्ली असन फेंका गया। अरे दादा रे। ओ, दौड़ो, दौड़ो, सुराज ठाकुर एक्सीडेंट हो गए, हो गए, हो गए। वो दौड़िन बेटा, तोर दई हनी। वो राजिम के हॉस्पिटल में लानिस। हाँ। हाँ बेटा, 2-3-4 एकड़ ल बेच के करिस बेटा, नहीं बाँचे, ये राड बर घलो कभी लगे। मर गे तभो राड लगे हे, बता। का करबे बेटा? त ए मला काय कहना चाहत हस, संदेश काय देना चाहत हस ए मला? का संदेश दूं बेटा, मैं मरे त इसने तुमन मत करहू भैया, ये दारू बेकार चीज हे, ये मन जन धन के हानि हे। हाँ, मन में सोच रहे हो काम नहीं होय, दारू पिए तहन काय काम करबे गा। अब ये मैं एकर धन तो एकर देखे भागथे। वो बिल्डिंग दिखत हे नहीं, वो दुकान हे गा। हाँ। एक झन दरभा सचरन जे 5 साल के बाद दुकान नजर नहीं आय, ये पावर हे। सही बात हे दादा। त आप मन ला भी मैं बतात हंव, दारू बस मत पीहू भाई, दारू दल्ला मत पीहू। अउ दारू पीहू त बने करहू, जल्दी मत मरहू। अउ जल्दी मर जाहू ते मर जाहू, लेकिन अपन लोग लइका मन बर ना अच्छा बना के मरहू, है ना भाई? त हे सेवक। ओए दादा। अब काला गोठियाबे बेटा? हाँ। ये कहत हंव गा। हाँ, तब? वो सुरता आथे गा, चुनाव में खड़े रहे बेटा। का करे, खड़े रहे हंव दादा, अर्दली, अर्दली कथे। निर्दली कथे गा। अउ दुनिया दल्ली होय, एके झन तो खड़े रहेन, अर्दली होय त कहीं होय। त अउ हमर चुनाव छाप, खटिया छाप तो रहिस हे, अउ का? खटिया छाप रहिस हे, इसने चुनाव के प्रचार करे बर गेन सब झन करा। हाँ, भैया हो, मोला खटिया छाप में दुहू वोट केहेंव। उसने बबा मन ला केहेंव खटिया छाप में दुहू भैया वोट कहिके। दाई मन ला कहि पारेंव खटिया में देख लुहू दाई हो, अइसे कहिके। काय समझिस, का नी समझिस, जो मार मारिस कथा तो। कहाँ चुनाव? ये समझ समझ के फेर बेटा, तोर सही गरीब आदमी नहीं। हाँ, हाँ। वो चुनाव में नहीं खड़ा होना चाहिए, हाँ। सरपंच फरपंच में जाने। हाँ, हाँ। गरीब आदमी के नहीं होय। हाँ। कल ते चुनाव प्रचार करते रे बाबू, ओमे फुल पैसा मिलथे। अभी जइसे अभी पंजा छाप के होइसे, कमल छाप वाला मन हा, हैं? कई ठन छाप वाला, ओकर चुनाव करते थे, फुल अरे पैसा। सहूलत करेंव दादा, न पंजा छाप वाला मन चुनाव प्रचार दिन, न कमल छाप वाला मन, हाथी छाप वाला ह दिस मोला। जा बेटा सेवक, जा रे, चुनाव प्रचार कर। अच्छा, अच्छा, बहुजन समाज, बहुजन समाज पार्टी, बुलंद पार्टी का। हाँ, इसने जनता मन भराय रहय। ए दे कोती के दे, का कथे, ए दे बागबाहरा करा। हाँ। समाज हम जनता भराय रहय, ती करा मोला हाथी छाप वाला डायरेक्टर कथे, "सेवक बोल रे कुछ रे," अइसे कथे। माइक ला दे दिस मोला, माइक ला धर के मैं बोलेंव, "भैया हो, दीदी हो, बहिनी हो, ओतका दिन ले तुमन पंजा के देखे हो, अउ ओतका दिन ले तुमन कमल के घलो देखे हो, अब ए दारी हाथी के देखो," अइसे केहेंव दादा, त वहू मार खा गेंव। काय? ये सब समझ समझ के फेर हे बेटा। हटा दादा। नहीं। हाँ। ते कल मस्त रामायण पार्टी बनाते रहे, रामायण पार्टी चलत जोरदार। अरे रामायण अरे कलाकार हस बेटा, सही तो। रामायण पार्टी घलो खोल दे रहेंव गा। काय करबे? तो वो कइसे होगे? वो आहा घर रामायण पढ़े जाथे अउ रामायण ला मस्त, एकदम मस्त पढ़े हन, एकदम भगत अन कहूँ बता देथे, अउ ओकर गाड़ी ह भट्ठी में खड़े रथे, का करबे? नहीं, वइसने नहीं करना चाहिए उसने बेटा। नहीं करना चाहिए भाई के दादा, तोला पितर मान लेथन। हाँ बेटा। हाँ, चल आ रे, आन, रुक जा, रुक जा, रुक जा। चाबो। कड़ा हे का? चाब ना मुखारी का, चाब, चाब। चाब ना। हाँ। विचार के दे देगा। का करे, नहीं चबात हे। नहीं चबात हे? नहीं चबात हे बेटा। बेशरम के तो हे गा। तुरंत के बरस न, ले भैया, रहन दे बेटा। नहीं लागे? नहीं लागे दादा, हाँ, नहीं लागे, नहीं लागे बेटा। शांति हो जा, हर साल आवे दादा। हाँ। सेवक राम। ओए दादा। भगवान के 5 साल में नहात हों रे, अउ पानी के व्यवस्था हो सकथे? इहाँ काकरो घर कुआं हे का? पथरा बांध के ढकेल दो साले के ला, रहे रही उहें। चल, ले भैया, रहन दे बेटा। हाँ, ले, ठीक हे। हाँ। अब ये दारी तोर पाप ला कटा डार, अउ अब तेंह ना आदमी जनम मत लेबे, मैं बतात हूँ। कभू 5-5 एकड़ जमीन ल बेच के मारे हे, तेकर कतेक पितर मानबे गा? ले, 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 ले। एती आ ना, खवा ना रे। खवा। हाँ। हाँ, खवा। आ ना बने। हाँ, हाँ। ये पितर भात ला जा बांट दे, अउ सब झन 100-100 रुपया धर दे, ये में चघाहू। पितर भात खाए बर कहाँ नहीं कहाँ जाथे भाई, दुनिया भर के मन। ए सेवक राम। काय? आज पितर मान डरे बेटा। मान डरे हो ना? हाँ, फेर बहू के ओकर पेट में आहूं रे, तोर बेटा बन के बेटा। ए दारी मुरकेट दूहूं मैं आबे ते हमें बता। नहीं बेटा, नहीं पियों अब दारू, नहीं पियों रे। नहीं, नहीं, नहीं आना हे तोला। नहीं बेटा, एक बार मान ले रे। आबेच? आहूं बेटा। ते कइसे आबे? आहूं रे। ते कइसे आबे? हमन तो ऑपरेशन हो गे हन। हाँ, तेरे चंडाल नहीं तो। देखे भैया हो, आज मंदवा बाप ला बेटा हा देख तो कतका गलती करे हों, आप मन गलती मत करहू भैया, इसने गलती मत करहू। सुन ना बेटा। काय? हाँ, हाँ। हैं? भैंसा बन के छूट लेते रे, आतेंव बेटा, तुंहर घर में रे। मैं काबर ते आबे दादा, एक बार का ते आ रहे हस बाप बन के तो 5 एकड़ ला बेच डारे, पता नहीं बेटा बन के आबे त मोला ठाढ़े लील देबे तइसे लागथे। तेकर ले मत आबे दादा, ते काकरो घर अउ चल देबे। हमन इसने एक झन लड़की हे ना, तेला अच्छा पढ़ाबो अउ कलेक्टर बनाबो, उही म खुश हन दादा। हाँ बेटा, जो गलती करे हों, माफी करबे बेटा। सही बात हे, सब ला बेच के मर गे हों रे मैं, हाँ। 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 त ठीक हे, जा, अब ते अपन अपन लोक में प्रस्थान कर, अउ वो पेड वाला दे देबे, वो पेड वाला बजैया के वो ऊपर में गे हे का, वहू हे? ले गे। वो नहीं गे हे अभी, अल्प काल में। हाँ, त ले जा, ओकर कोई जरूरत नहीं हे, जा उधान बजवाबे। ले जात हों बेटा। हाँ, जा, जा, ले जा, जा। ओला ले जा ना, ओला डंडल धर के जा। ए दे दादा हो, एक बार ताली बजा दो भाई मोर दादा के नाम से। अउ एक ठन मोर मेन उद्देश्य ये हे कि लड़की मन ला ना अच्छा पढ़ाओ भैया हो, है ना। लड़की मन में बहुत भविष्य दिखथे हमला, है ना। लड़की मन हा पढ़ही ना, नेता बनही, नेताच का, पुलिस ऑफिसर बनही, गुरुजी बनही, मतलब कुछ भी करके ओमन ला पढ़ा लिखा के बढ़िया बनाओ। कुल मिला के सबके गठरी ला हमर बेटी मन ला देन। वो सुन ना, मोला कइसे लागत हे? कइसे लागत? या। ये दादा आज चालू कर दिस का रे? या। ये दादा आज तइसे लागथे, पहिली तो मैं हमर ससुरार में बताऊं। ये दादा आज तइसे लागथे। ने ऊ ए ते फोस ते। हेलो, पाँव परत हों। हाँ, मुबारक हो, तोर बेटी उल्टी करत हे। हाँ, बम ला धरा, बम ला, बम ला। हव, हव, बम ला धरा, बम ला। हाँ, हाँ। ते कइसे गोठियात हवस? का होगे? का गोठियात हस? हमर ससुरार फोन करे हों। काबर? ते उल्टी करत हस त मुबारकबाद देवा। त उल्टी करत हों त कइसे मुबारकबाद देबे ते हा? ददा वइया हे। तोला शरम लागथे कि नहीं लागे? कइसे? बरा ल खा डाले हों जादा, तेखर सेती पचे नहीं, तेखर सेती होवत। बा, बुथाओ, फटाका ल बुथाओ। ए हदरही वाला ए। हाँ, हदरी, हदरही, हदरही के पेट पे उल्टी करत ते हा। फटाका ल बुथाओ, हैं, सुरक दिस। बने करिस, बने करिस, सुरक दिस, जा। हाँ, रह गया।